तो तावा तो देखा तो तनी कलहे हम कलिहल मंगरुआ के के रे बलुआ साग सब बर्बाद होई थे, सबके ऊपर चढ़ा के अब ईटा से सरिया दी है। बरसात के दिन है तो सब बर्बाद हो जतो। लेकिन सारा इतना खच्चर लड़का वो है छोटका मंगरुआ कि तनी मतलब कि बलुइयो का ई चढ़े लग अब सब बालू बर्बाद होई थे। अरे बंदरा कने हरे, अरे बाबू तनी हमरा घरे से झामा तगारी मांग के ले आओ तो जल्दी आओ बाबू। बाप रे बाप, ई सब बालू जैसे कि ई हाथ से चढ़ता है बिना झामा। ठीक हो बाबू, जा तू अपन काम देखा, काम देखा। ई का हम कहूँ, ई तो हमरा से ई सब चढ़ता ही हैं। बाप रे बाप, ई बूढ़ आदमी से न चढ़ता। कने हरे मगरुआ, कने हरे, कने हरे? कौची बाजे? अरे रे तोरा कहलिए हल कि कल सब बलुइया तू ऊपर चढ़ा के अब एक जगह कर दिए, तो तू कहाँ करी थले रे? कर लेना हलू सब लइकन पूरा खेलू थलो गण पिछलो। गल पीछे करी थली कि तू बलुइया कम जमे न कैले है? जामा कर ले हलू तक। तोरा काम मनवा में हम करवा न, तू पढ़बे करबे न, लिखबे करबे न, तू कोई कामे करी थे तो तू करबे कैसे, पहले बताओ हैं? कर ले हलू ना, अब कहते ना। पहले तू सब बालू आज ऊपर जमा कर। हम ना चढ़ब आज बालू, कल हम चढ़ ले, आज मेला जाई थी। मेला जाते तो बिना मेला जाए वाला काम धाम ना करती हो? ना। बताओ बताओ, देखा तो तनी का तो ई मेला जाला है तो काम हम कहते कुछ सब तू बालू चढ़ाओ। हम कहलू ना कि ना चढ़ब, आओ जाई थी आओ। न चढ़ेबी ना? अच्छा ठीक है, तो तोरे वो काम तो जो चाय अभी तक न पीली है, जो दुखना के दुकान से चाय और चीनी लेके चाय बनवा तनी। ठीक है। जो पैसा मरुआ नहीं है ये बाबू, बालू चढ़ेलक सब बालू अब हमरे चढ़ावे पड़त का। बाजी हो, बाजी, बाजी हो। के हो झगड़ुआ रे, का हो रे? जाला है मेला। मेला जाए हो तो मेला जाए हो तो हमरा का कही थे? तो मैया कहले हलवा कि नगदिया में जाई है। हाँ। एक बोझा धनवा काट के लेके ये पीट के दे दे, चल जाइए मेला। का तोरा मैया का को कि नदी में से धान काट के और पीट पाट के और धनवा बेच के मेला जाला? हाँ, कलवा है कि बाजी से न कही है। बतावा तो, ये तो कितना बड़ा बदमाशी करतो, मतरिया के दिमाग उमाग ठीक न कहा हो रे हैं? मेला जाए लगी तोरा हम अभी धान पकल न है और तोरा हमें जैसे कि धान काटे ला मतरिया का को है। कैसे जाबी बाजी मेलवा? मेला जाए ला हो तो हमने काम जब बताबू से करी है तब तोरा हम पैसा देबो मेला जाला। कौची काम हवा? काम हम बताबू ना, पहले तनी चल तनी मतरिया भेजू। हाँ, चला। का तो कह कहू है कि धान के काट के और पीट के का तो चल तो। चला। चल। भैया देख, ये हाउ आलू है तो बड़ी खिसियाई थौ, मेला जाला कही थू तो नाक जा दई थौ। अरे धनमतिया, तू ई लइकवा के कहाँ सिखैली है? कहले लेके जो नदिया में से धानवा काट ली एक बोझा और काट के बेच दे, चल जाए मेला। अरे ये तोरा दिमाग ठीक ना हो, धान अभी पकबो न कैले अब एकरा तू कही थे कि धनवा काट के आउ पीट पाट के मेला देखे जाइए, बता तो। तो तू हम कंजूस। तो कंजूसी तक मेलवा जाला पैसा ना देती हल? एक रुपया देवा है ना बेटवन के। बताओ का तो हम मेलवा लाओ का तो पैसा न दे, यही तू वकील सिखावे थे लेकिन के कि सही कहते के भैया, बाजी है ये वैसर न दे हो सर तू कर दे थे। तो ठीक हो, जो तू अपन काम कर, काम कर गन। यहाँ देख, लइकन के ऐसा आदत का आज के बाद मत सिखाई है ना, पहले कह देती हो। तो तू रे ठूठा हो लेकिन का मेला घोला पैसो ना देवानी। कर बे ठूठा वो उठा हैं। जो रे निर्वासा। जो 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 अपन काम कर गन जो। ए झगड़ू, मैया जो तोरा सिखावा हो से तो तू सिखै थे, अब हम जो तोरा कहयू कि ऐसे कर वैसे कर ई कम्मा कर तो तू न करे काहे रे? मैया नहीं थे पैसा कि जो मेला घूरे हमरो ले चली है। मैया पैसा देत हो? कहाँ पैसा देत हो? कहलक ना कि नगदिया में से धनवा काट के लेके आ बेटा चली है मेला। नगदिया में के धनवा तू काटबे? देखे थे ना ई झम्मा के पसवा निकाल देबो पलनवा तोरे, ए, मार पासा मार पासा के। देखिए का तो ना लगू से मैया दे दिले हो ऑर्डर जाई थी हो तू। देख, कह दै छियौ, आरी पर चढ़ले धान के खेत के आरी पर तो तोरा एकदम हम मारित मारित देहिया फाड़ देबो, समझ ले ना। देख, जाई थी हो, मैया ऑर्डर दे दिले हो। सुन, तोरा हम मेला जाला पैसा देबौ, धान फान काटबे तो बड़ी पिटेबे। तू जो एक बोझा घास ले आओ आओ जाके दोनों भाई मिल के कुटी काट, ओकर बाद हम पैसा देबो मेला जाला। अरे तो ठीक हो तो देबे ना। एकदम देबो तब ऐसन बतियाई थे। ना देबे ना तो देखिए तोरा ना रह देबो। हमरा ना रह देबे? ना। आ तो पैसा ना देबो तब ना बाबू। हाँ। तो जो पैसा देबो तू पहले जो अपन काम कर। हाँ, जाई थी अब। अब हमहू जाए थी तनी नदिया में, कौन ठीक है देखा ही जाके धनवा। ना पैसा देला का देले है, आप ले आऊ घसिया। अच्छा ठीक है, जो घास लेके आओ, हम जाए थी तनी नदी में। आहा, धान तो एकदम लहलहाई थे। वाह, किसान मेहनत करे है ओकर फल मिले है जरूर। आज धान देख के हमर दिल एकदम गदगद हो गए। किसान के मेहनत के फल यही न है कि धान होल है और धान से घर कोठी सब भर जात। वाह रे धान वाह, ये तो एकदम है कमाल के धान। चल ही एगो ऊपर या देखे। ई धनवा सबके काट देलक यहाँ, समझ में ना आवी थे। कल है हम देख के गेली हल कि धान हमर सब हल एकदम पूरा खेत में अथी होल। अभी अभी देखे थी कि धनवा है काटल हैं। ए बाबू सुना तो तनी। अरे बाबू ये कल हमर धान हल पूरा खेत भरल हो काटल रहल, तो ई धनवा के काट देलक हो? तोरे बेटा झगड़ुआ आल काट के ले गेल हो। झगड़ुआ काटलक है? हाँ। बताओ, ओकरा हम मना कैली हन कि अरे हमर धान के खेत के आरी पर मत जइहे। अब देखा उ सरवा ई खच्चरा धिचोरवा जैसे कि ये सब धान काट देलक है। अच्छा ठीक है, एकरा में से जहाँ एगो पंजा ले गेल तो ओकरा मारित मारित ई लठिया से ओकर देहिया फाड़ देबै। ठीक है, वो कही थल धनमतिया की धनवा कटवा देबो। देखा ठीक है, धनवा कटवा देलक। अब जा ही तनी ओकरा से हम पूछ ही का तो ई करलक है बदमाशी से। मेला जाला रे मांगरो। हाँ दम चले के मेला दम दम सब। बाबूजी देवे ला कल पैसवा रे। तो ले ली। हाँ तू लेबी? लेबे ना, हम कैसे लेबे? तू भुलाव ला रे देबी रे लइका आई रे मांगरो। चला ना, सब चोरा के सब समोसा। आ धनवा काट देली है, पीट दिए तो बेच देबै। बेच देबै। मैया तो है हाथ में, बाबूजी को उधर रहे थे बाहर रहा तो। मारता मारता तू तो फरफरा जब हो बाद में। बाबूजी ना मारता थी, समझा देबी ना जिलेबी लेबी, बाबूजी चुप हो जाते। चल काट देली ना मंगरो, ले ले बाहर ले तो लेके चल आई आई। बाबूजी से पैसो ले लेबै कि लेके आ गेली बघा से या। उन्हें से नहीं करता। अरे हो गेलै, छोड़ दो। अरे झगड़ू, तोरा जो कहलियो हल कि घास काट के लई है, और तो घास काट के ले ले दोनों भाई। लान देली बाबाजी, घास देखा गैया खाई था। ई हेलो मंगरुआ। हाँ हलवा। हाँ रे। अरे ना तोरा बढ़िया हमरा पर बाजी ध्यान पूछ तो थारा से। अरे तू तनी टहंडल है, अभी तनी हौ कुछ हौ नरम, अब तू है बड़ी गरम, यही से ना पूछे थी कि मंगरुआ हलो कि ना। हलवा बाजी। आई रे जहिया जहिया मेला घूमे जाई थी। मेला देवेला जेबो, लेकिन पहले एकरा से आई रे तोरा हम कहलियो हल कि धनवा ना काटी है, तो तू जाके चुपके से धनवा लगे कि कल है का काट लिया रे? मैया का ले लो काट देले हलवा। बताओ सब धान के चल काट देले तो एगो कामे आसान कैले। का गे धनमतिया? कोची बड़ा बनल ठलल है गे। जाई थी मेला। ई केकरा पर मेला में बिजली गिरा भी गे? आ ऐसे बोलल जा है बाजी मैया के बेटा के सामने? अरे बनल ठलल हो तो तनी देख के हम बोल देली वाव का। त मांग मैया पैसा जड़ी मेला पैसा देहूं। पैसा वा ले, अब तो उन्हीं रंद कैली है। जड़ी अलगे अलगे दी हम वैसे ना होता। ले धर तू 50 गो रुपया ले। 50 रुपया में कोची अरे होता है? 50 रुपया में कुछ खा लिए, कुछ नाक के, कुछ कान के, कुछ बिंदिया तिंदिया सब ले लिए, समझे ना? आ ले रे मंगरुआ, धर 50 रुपया तू ले। आ उधर 40 60, चल तोरा 10 रुपया ज्यादा दै छियो, तू बड़ी काम करे है, समझ ले ना? अब गाड़िया भाड़ा दे दे बाजे। अब गाड़ियों भाड़ा तो नहीं क्या वो अलग से चाहो रे? दे अब। हैं? एगो यारवा एकरो दे दे। अरे हाँ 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 हाँ, ये बेचारा है, ले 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 बाबू ले हो, ले ले। बड़ी कम नहीं था बाबा। अरे बुढ़वा कितने बड़ी हो। इतना मैं घूर लेबी भैया। और मांग ले। देखी थे बाबूजी कंजूसा है, इतनी सुन ले। और दे दो थोड़ा। अब कितना दियो रे? बाप रे बाप, सब पैसा हमारे खत्म हो गया। कही थे कि आओ दे, हमर तू ये है। तो दू गो तो धर, तू तीन गो धर। दे हमरो बाजी जड़ गाड़ी भाड़ा ले ले भाई। ये धनवा वाला ले लियो मैया। देख पैसा जब नकदी तोहनी के दे देली है तो धान उन बेचे के जहाँ नाम ले ले तहाँ देख लाठी से सब छोटे हम जाई धुआ में अकेले चल लेबू हम देखो। अकेले न जाला हो। देख तोहनी सब साथ जो मतरिया के थोड़ा सा ध्यान रखिए ही। अब एक बताओ कही थी हो। ला मैया पैसा रख ली। चले जो एक बताओ कही थी हो कि देख बाबू झगड़ू मंगरू मतारी पर ध्यान रखिए और आज तो तोहनी मतारी के घुमा के अब ले आओ मेला। तुम चल बाजी। देख हमरा अभी काम हो और हम जब परसुन चले के एक जोड़ा केवाड़ी लेवला हो और एगो जर्सी गाय लेवला हो तो तोहनी रहबे तो नहीं औरत के साथ कने कने घूमन चलब रे। मैया गाज घुरा के आवे थे आओ। हाँ आ नदिया में ना हो बाजी। नदी में बाबू देखिए बड़ी का तो पानी है तनी हिसाबे किताब से समझ ना, बड़ी आदमी का तो डूबे थी। हमरा तैरे आवे है। तैरे अब तो जाना है ना कि तैरही वाला डूबे है। अच्छा समझ ले। तरखियो पर बैठबो अब। अच्छा एक बात कही थी धनमतिया हां बोला। कि देख मेला तो जाते हैं लेकिन भिरगुड़ारी मेला के बड़ा मशहूर है। कौन चीज? अरे बाबू धरगुड़ारी मेला में का तो सुथनी भी कहे रे हैं तो सुथनिया ले ले यार झगड़ुआ। ठीक है बाजी ले ले अब। जाई तो मेला देख। अब न लगे तब ना बाजी तू कर ले ना लबाओ दम लबाओ। तो ठीक हो तो अथी भेड़ारी मेला के सुथनी अब तनी 100 ग्राम ले ली है जिलेबी खा तो बड़ी मशहूर है बाबू। ठीक हो बाजी लेके अब आओ। अब तो घूर जो। ठीक है वो तो नहीं जाए जा हम जाए थी वो अपना काम देखे।